तड़ी सन आज के डेट में तो जो उनके दिया जाता लिया जाता आवत से दूसरा के लुगा लेके कहत से कि हमार लुगा ना हो ये ना नाम लिख के पर्ची तो नहीं किसन डाल के दिन के चिन्हाई आ दू गो लुगा ही बचल बा तो दू गो लुगा बचल बा तो एगो अपन भौजाइया के एगो अपन बेटी के दे दे हम वो करा के ना दे हम निमन भौजाई के त कही ना कि हमार नंदी निमन नहीं के दे तब पता रह बाकी निमन लागत हम तो कम है हमार बेटी ले ली तो निमने बा आ ये भौजाइया के दे दे हम सौर भी ओकरा में निक लागे हमार बेटी को ब्याह दे दे ई नहीं कि सकत आते से दूध से के लुगा लेके हमरा के जोइला ते से 500 के लुगा चाहिए आए एगो हमर बेटा रह सोचली धाम धूम से बियाह कदी कर में जरा दे तड़ी सन अब तो के गांव से लुगा मिलब तो कर लुगा हम दे के आ जाई हो अपन नक कटावावे ओकर बक्सा जो ढोंढ ढाड़ के आ लुगा हम बांट दी दे दी त हमरा के निमन कोई कही अब बेटे बा के कहां बोल दे आई त अपन लुगवा एगो पसंद कर लेता है कौन ठीक लागता देखो तनी हमारा तो हई ठीक लागता नहीं के हई ठीक लागता आ ले ली त ठीके बाटे हई एगो हो छिनरी नौनिया बिया दादा नौनिया छिनरी बिया कहती कि हमरा के सूती लुगा चाहिए हमरा के सूती लुगा नहीं के अंग का सूती जा हमारे गो बेटा रहला अब बिया हो गइल बा दुख बिसर गेल हमारो लेबू त ठीक बा ना लेबू त न तई तनी है ना त हमर 30 पर के हाथ थोड़ा रंगे ना जाई और का ज्यादा ए प्रतिमा हां मैं भेट करे आइल बिया हाउ अब बैठ के भर दिन तेहू घूमते रहतड़ी स ना रे मैं चौगनी भेट करे तनी खाजा खोजलिया तनी नौनिया ल कह दलती तना बट्टा गई रही तो तू ना बोले के तो ना बोले के रू साल बे बता तो मांगते हमरा के ले सूती के लोग हां तो जा दे को किंग दे दे बोल अरे हम सूती के लुगा करके किंग दिया पर का ठिकाने नहीं के आए ओकर माई बाबू देले बा ओकरा खाती के बाटे खाती के ज्यादा दे दे बुढ़ पुरानी ना आ हम भौजाई लुगा ना लेके आइल तो सोचे कि ए हई लुगा दे दी कि का करी ही तो ना बढ़िया लुगा दे बियू हां का हो जेगी एगो हम भौजाई बेते हो गजबे बात बतियाओ तड़ी लुगा ठीक नहीं खे हे तो ना बढ़िया लुगा मत दी तो अच्छा कौन पसंद करता तर कौन ठीक लगी कौन लेती हमारा के तो दोनों पसंद बारे माई हमरा के दोनों ते हम लालाची हो खजा तड़ी रे प्रतिमा जनली सा हमरा के दोनों अच्छा लागता तो दोनों दे दे ना तो मत एगो ले ला एगो दे दे हम ना ले जो रे प्रतिमा वो त ना जाजे ना कि हमर करे जनू कठोर नहीं के अपन बेटी खातिर के ना दे सब दुनिया पर बेटी खातिर मत ले जो तोरा पसंद बता दे जा दे तनी देखी तो राखे हो के काढ़े के बाटे देखी तो चूल्हा चौकी पर जो ले जो ध दे ना त करो अपना लुगा झूला में धरी हसन ठीक लइको चॉकलेट मकलेट खा के जय मन जय फेंक देता सही कितना चुटी लागल बेस ना बुझाता अन्ना ने तनी चल बस अब झाड़ू पोछा ना गए सो वाला चूल्ही पर खाए बना पड़ता खाना बना दी बेटी के बार कम ना लिया शिकार कर किछु बना दी तोरा के काल पर से कहत अन पाउनो न कि आई लिया जाए लिया के चल जाई हम तो ये ना कही बार बार बिया मन मन हमर बेटी टाटी कहली सन हो आ खियाई ना जतन मुर्गा मछली लिया जल्दी जल्दी लिया 2 किलो आ पाउनो का खियाई खूब तारलो अब रस में के मार ले जल्दी जल्दी मोर लकड़ी ओ चाहे ठीक है तो का करबो गैस राग नतिया ही लगा दे बस लड़ाई तो हमारा गैस वो राग बाटे अब मिला तो गैस है ले कैसे खाए पानी बनाइबू आई चिली पक्का तो ना दिक्कत तो बनाए में खाना कब बनावले नहीं को हाथ तो करिया हो जाता टे का करू पेट में तो भर नहीं के प्रतिभा प्रतिभा का कटली रे बुची हां मैं आवत नहीं अरे कोलानी नो कने बाड़ी सुन है आओ आवत ना सुन कोलानी नो हां कि जातनी मुर्गा मंगा देबे उनकर लइका वाले हां आ मसाला सब तनी पीस दे आ बना पाउना तो हो ना फोन कर लेना हो ना पहला लन ये बार तबीयत तो खराब बा हमार का अरे बड़ा खोखी आवता रे भगवान दवाई ना मंगली अरे वो होइए ना कि का जन कहां घूमत आटे वो लड़की के कोरे चक्कर में होई हन उनकर बियाह टिका जीता न हो त बस ठीक के होती त जा जो मुर्गा बनाओ तनी चाहे मछली का पसंद बा तोरा मछली मंगाबो मछली मंगा दी मछली पर तू खूब चोट पानी मुर्गा खा के ना ले दे पानी का लागली सने अरे मुंह हमले कहते तक पानी आवता रे जब पानी आवता तोरो तो जा चलो मसाला पीस हम मंगाए तो जल्दी जल्दी पाउनो तरी खिया के तारे तारो
अच्छा, आ ठीक। कनी ओकरे जाके तनी चपच कुटिया दे दिया खा ली ठीक। इला जान ले अब से नहीं नहीं कोनो बको नहीं कहले पूछे जो मसाला पीस जुटा हम जाता तब मुर्गा लहसुन ले लिए प्याज मरचा नहीं खे का नहीं खे लहसुन प्याज मरचा तो ठीक है हम ले दुनिया जो हाँ, मसाला गरम पीस मसाला। बनता ठीक ना है, त हमर लड़की बड़ा बढ़िया यो हो हमर लड़की नियम ना करे भगवान सबके लड़की दे जातनी मंगाए मुर्गा